नमस्कार भैया। देखिए हम टीमन ठेला वाला जी, टीमन ठेला वाला। देखिए हम प्यार में पिटे नहीं, ओकरा बाद जाके भैनी अकेला, तब जाके बाबूजी से कह के किनवैले बानी 4 चक्का वाला ठेला। देखिए कुछ बात ऐसा बा कि माने हाई ठेला पर सब्जी लोड बा तो रउआ लोग के लागत है कि ई सब्जी बेचे वाला बारन टीमन जी, लेकिन दरअसल हम हकीकत के बात बताई, फिलहाल के बात बताई तो हाई टीमन जी अभी फिलहाल में प्योर चोर बा। अभी जवन है किस्म किस्म के है टीमन जी के ठेला पर सब्जी देखा तनी, ऐसा बात नहीं है कि सब्जी किनल है, बुझा नहीं क्या बात, ऐसा बात नहीं है कि किनल है। ई सब है टीमन जी के बड़का खानदान के चोरावल सब्जी है। जौन घर ठेला की सब्जी बाटे जौन हम रात के चुराइले पटीदार लोग, काहे से कि आई एम प्योर चोर, बुझा नहीं कि ना, प्योर चोर है। सारा सब्जी तुरा जाला होते होते भोर, ओकरा बाद फर्क ना पड़ेला कि पटीदार लोग दुआर पाके कटना करता लोग सो, काहे कि मैंने बुझे कि मनी इज द टाइम, टाइम इज द मनी। रात के चुरावा माने आ दिन के बेचो। देखिए कितना बने धंधा धक्का धक चलत। ये सब जो हमार कारोबार बा, ये सब सब्जी बेचे वाला, मैंने बुझे कि सब हाले फिलहाल में लॉन्च कैले बानी। कुछ दिन पहले ही हमरा पता चलल कि टीमन जी के चढ़ गल बा जवानी। फिर का जैसे हमरा ये बात मालूम चलल वैसे ही हम का कहनी कि मैंने बाबूजी के पुरान साइकिल बेच के एगो हम अपना खातिर फटफटिया किन लेनी, बुझे नहीं क्या, फटफटिया तक किन लेनी आ लोहटी ना बेच के जेबा से कि वो तेल डाल पेट्रोल डला गल लोहटी ना बेच। अब बताई फटफटिया किना गल, फटफटिया में तेल डाला गल, तब तेल डालवेला के बाद का होई, उहे होई जौन सब कोई करेला। जैसे कि हम फटफटिया उठैनी आ जाके हाई स्कूल के गेट पर खड़ा हो गई, जैसे छुट्टी भइल वैसे ही जैसे हम जीरो कट मरनी, मैंने बुझे कि एकदम गाड़ी हमार गर्दा उड़ाते गड्ढा में ढुक गए। गड्ढा में ढुकल तो ढुकल, बाकी है टीमन जी के भुभुनो फूटल। लेकिन है हमार नाम है टीमन बारन बड़ी निमन, एकरा उतना भर परेशानी से कोनो माने लेन देन नहीं खे, उतना भर से हम ना माने वाला रही। फिर का भइल कि फिर बिहान भइला उहे काम, फिर गाड़ी ले गई। अब देखी अब की बार तो मैंने एगो लाइन पर लिया दिल रही, बुझा नहीं ना, लाइन पर लिया के जैसे हम एगो हॉर्न मरनी ओकरा पीछे जाके गाड़ी अपने फटफटिया ओकर साइकिल के पीछे ले गई, मरनी हॉर्न तो लेके वो जादू जी देख ले। अब जादू जी देखला के बाद का कहले कि अपना भैंस के पछावट लिया के बांध के जे ना मर ले कि मारते मारते बुझे कि कपड़ा के साथ कहाँ ले फाड़ दिले। ई बात के हम बयान नहीं कर सकत वालों के सामने। अब देखिए होने से हम लाल पियर मुंह आप पीठ ले कि वही अपने घर तेले बाबूजी सरसों झाड़े वाला लबेदा से जे बस कि हमारे प्यार के सारा भूत झाड़ दे। तब हमारे टीमन जी के पता चलल कि है टीमन जी 12 बड़ी निमन टीमन है नाम हमार। बताइए ये सब प्यार मोहब्बत ना करे के चाहिए, हमरा बाद में मालूम चलल जैसे कि मैंने भुबुन उबुन फूटल, पीठ फूटल अब पछावट से। हाँ खास बात पछावट से बांध के जो हम पिटाए रही भैंस के पछावट से भुलाइल गधा खाने तो हमरा बात के एगो सीख दिल कि देखो प्यार मोहब्बत ना करे के चाहिए। आ तब जाके हमरा एगो बात याद पड़ल कि एगो महान पुरुष कहले रहे कि नजर से नजर मिलल दिल हारत गई। बात सुना जाए ना गुना जाए, नजर से नजर मिलल दिल हारत गई आ मिलल ठेंगा आ झूठे गाँव भर महाभारत। अब देखिए कहा हमारा ये बात याद पड़ल, हमार बात ये से याद पड़ल कि मैंने हमरा तो कुछ भइल ना, झूठो के साइकिल बेच के फटफटिया किन लेनी, लोहाटी ना जौन बिटोरले रही तो वहाँ बेच के तेल डाल लेनी आ हाके के लूट ना तो गिर के भुभुनो फूट लेनी आ दूसर का दिन जादू जी से खूब कहाँ गई। तो यह बात हमरा पर सूट कर गई, बुझा नहीं कि लगा। फिर का भइल कि मैंने बुझे कि अब हमरा बुझाइल कि ना प्यार मोहब्बत से ज़्यादा पैसा कामे आवेला। तो देखिए अब हमार जौन है ठेला पर लोड बा जौन सब्जी किस्म किस्म के, इस सब पटीदार लोग के रात के सब्जी चुरा के हम दिन भर बेचते। हमार धंधा बिना पैसा लगेले देखी चलता थका धक आ खचा खच चलता एकदम। आ
चोराऊ के हमरा भी एक्सपीरियंस नु बाजी। देखी बताई महाराज चोराऊ के कितना एक्सपीरियंस बा। हम पोचे से लमका लमका घिउरा देख के हम जो चोरावत रही ई सब के एक्सपीरियंस कहिया कम है यही में लगावत नहीं बुझानी कि आ जो हम भोरे के पहर अपन ठेला लेके निकलत तानी माने घर से बहरी तब लोग कहते कि देखो दियावत टीमन लतखो। तो यही बात के वजह से वो लोग के प्रॉपर्टी के चोरी करता रहे हई जाके टीमन चोर प्रोफेशनल चोर नु बानी जी। अब देखी ई वीडियो लोग के एगो इंफॉर्मेशन देनी है कि माने बिना पैसा देले केहू पैसा कमाई जाला माने बिना पैसा लगैले भले। तो लाइक कमेंट शेयर और सब्सक्राइब करे प्रणाम।